अरे ये राम राम भाई, सारा कुणबा ये अड़क बा दिया। ए बेबे, और कितना लाग गया वो तो करा, भाज फरूटी। इसे टकराऊं भीतरे बड़ा बड़ मचा रहे हैं। ना, मन्ने नहीं कोई कूड़ा से, ना इन्ने बूझी। पटन साला। आड़े एक दिन राव लग गया था कि नुड़े ये लाग रहे दिखे मने। हाँ भाई, की तोड़ लग गए। ए बेटा, यो कोनी पाड़ना था। ओ इन्हें गड़बड़ दे, कूड़ा साइड में से। जंगला बताऊं फिर मैं, एक जंगला रह रहा है मखा। देखो, वो रह रहा आखिरी में एक जंगला। इसमें, हाँ। यो, वो काटना से। रुम्बे लियो, दो दो रुम्बे। नीचे देख जी, कोई और काट रखे हैं दो। तीन न्यू काट लो। दो दो ईंट बराबर है तो, दो दो नीचे तो फट दे लकड़िया होगा। पहले नीचे तो निकाल के ऊपर थी। अर वा लाणी पड़ेगी कड़क भी बेटा, चाहे वा हटा लो, चाहे या हटा लो। हैं? ये न्यू कड़ी सी लाणी पड़ेगी उड़े उसके नीचे। हाँ, न्यू सपोर्ट सी बेटा, कदे भी गार में से ना नीचे नहीं आ जावे। इन्ना मत हटा ले कोई सी बेटा, वो चाहे वा हटा ले, वा लेके भी चलांगे गाटर से वा। जंगला लग रहा है, कच्चा पाया जमा। टाइम पास का तो ठीक पा गया। अच्छा, इसका था ना? घणी लाग रही इसके तो। और देखांगे ले कोई पाओगा तो। कोनी पावे। कोनी पावे। बड़े बड़े काचे मेरे हिसाब से इसके चोखे बड़े लागे हैं। सूख गया ये तो जमाई। सूख गया। ये आ जाएंगे पत्ते इसको दूसरे। नीतीश को मेरे पड़ जाएगा छोरा। राम राम पोता, राम राम। तो कौन था यो? पिछाण्या कोनी। ओमबीर वाला छोरा था राहुल। मैं तो उसके चक्कर में बोल पड़ी। राहुल कौन? फिर चल पड़े हम दादी पोती घुमाई करण खातिर। नलका पर पाणी पी आवांगे, मखार फ्रूटी खातिर एक गंडा ले आवां, या मखा इतना बैठी गंडा चुंग लेगी और बोर कोनी होवेगी। मैं इतना कुछ काम करवा लूँगी। तो कितना धान खड़े तो कितना कोनी थे, मतलब कितना गेहूं बू लिए थे, कोई सा किल्ले में, कोई सा में पराल कटण लाग रही थी, जड़ किन धान धुन तो सारे जा लिए थे। अर गेहूं आमने बुआरन लाग रही है, वार होण। दिवाली ते पाछा कातक जा लिया सारा, पाछा के मंगसेर शुरू हो लिया। तीज चौथ को होगी बेरा न को ध्यान नर ईख ही सा पड़्या है, पड़की नर फेर कूणी लाग रही है, जणु तो जमाए छोटा छोटा है, सारा टेढ़ा पड़ रहा है, आडा पड़ रहा है। टेढ़ा के श्यामी आला तो बस खड़्या है, यो कुछ खास कोनी, बोदा है जमाई कती, किसा भी काम का कोनी। अरे देखो बरसम भी होगी है, छोटी छोटी चुंडन केसी सी। इसका मुँह का गेर रखी, मेरे ख्याल में या उसी होगी। कौन सी गोभी बताऊँ थी फ्रूटी जब मैं, और क्या बोलूँ थी। फिर भी पानी पिया फ्रूटी ने, फिर उल्टे फिर चल पड़े हम एक कंडा तोड़ की न। यो, हाँ, किवे किवे आंटड़ा सम कर दे है। दादा, तावला तावला चला ले। मजे ना ले काम के। हाँ भाई, घालांगे इब। यो पाइप ठा ल्याऊं फ्रूटी। किते लाग जाएगा। हैं? ठीक आ गया, उसे दिमाग में। आई राम रे, दो जोड़ रखे से। अमरूद देखां। अमरूद, सिर्फ गंडा चुंग ले तू, इसने गेर की। गंडा चुंग ले। जंगला काढ की न अर फेर लाग गए थे ये कुआड़ तारण, अर नहीं रसाई बैठी इन पर तो, काम करणिया पर तो। फेर ये बाळक आगे हांडदे फिरदे। बोल्या, के करो काकी? मखा, बेटा, ये कुआड़ कुड़ तारां हां, सौदा सपटा घर तै लेके जावां हां, घर तै के घर खातर मखा। फेर छोरे नै करया। आच्छे भारे भारे हथौड़े मारे, जो यो तोड़ कोट सा पहर रह्या, पकड़ रह्या कुआड़ नै। हाँ, मैं नी लखांदी बे इब। इब मैं तोड़ लखाऊं तो फेर तोड़ के बोलूंगी। हाँ, बहू रोकगी बे बीच में, मन्नै कुर्ता पहर के दिखाण लागी, कलर का ऐसा बढ़िया जमाए सुथरा लाग्या जाड्यां का। तो एक कुआड़ तार दिया बाळकां नै, तरवा की अर गलवा की फ्रूटी मांज्या। अर जब गई फिर ये बाळक, इतना लूसी भी आ गया था। तो ये दोनों कुआड़ तारे, फिर गाटर थे, कुछ पत्थर थे और कुछ ये थी छोटी छोटी गोल, इनके नीचे लकड़ें थी गेटां के। ले बोल्या, मौसी धर दे इन्हें ठा के, न्यू छोरा भी न्यू बोल्या, काकी बोल्या, ये खूगी ना तो बोल्या और नहीं पाऊंगी फिर। ले तो मखा भाई, वो मन्नै पकड़ाई फिर कती घणी सेफ जगह धर राखी है, फ्रूटी ताईं दे राखी है। घरां पूछ पाऊंगी कि नहीं पूछ पाऊंगी, न्यू बेरा नहीं मन्नै भी, धरी थी घर ना ताकि न। फिर परे में तो गाटर पत्थर धर दिए, फिर ये धरे, के था यो? पड़काड़ा। पड़काड़ा नहीं था, फ्रूटी गेट। गेट धरया और फिर धर दिया बीच में पड़काड़ा हमने, और जंगले छोड़ दिए। पहले छोटा सामान धरया कर और पाछा याद आई। पड़काड़ा धरण के बाद फिर जंगले जंगले पाछे धरे, अर फिर उस तै पाछे गोस्यां की गठड़ी बंधी थी, वह धरी। अर पड़काले नै लिया सब तै फालतू दम, बहुत टेढ़ा घणा बोझ था। निरा ए सौदे नै पथुआ के धर देंदा फ्रूटी का दादा। हलवा तो सौदा पांदा ही नहीं कुछ भी। अर फ्रूटी कहती, वाह बन गई दादी। बोल्या, कित ली आई आड़ै? जी का ल्होर पावैगा देख के न। मखा, जिब्बे तो लेके आई हूँ फ्रूटी, एकली का पावै मेरा। अर सच्ची में पावै है, भी डेयरी में बड़दी है, न्यू उथल पुथल सौदा देखदी है, अर सारा सौदा याद आ जा, वो न्यू करया करदे, न्यू करया करदे, न्यू होया करदा, न्यू होया करदा, अर सिर में दर्द हो जा, के बात बणे बेरा कोनी, इतोड़ आंदी है। अर आणा पड़े है कुछ चीज रास लेण देण खातिर। ये आड़ै पाली जाण लाग रहे थे, म्हैसां ले अपणियां नै सांझ के घरां। ये इसी इसी चीज बहुत ही कम मिले हैं देखण नै। पहले तो निरे पाली होया करदे, निरी म्हैस होया करदी। अर इब छिदे देख सरे न्यू गेर दिया यो गदड़ गदड़ पड़काला। अर फिर लूसी का काका छो में न्यू बोल्या, न्यू क्यूकर करण लाग रहे हो भाई? न्यू तो इसमें बंगन आ जाएगा, बल सिर नहीं रहेगा। तो बोल्या, तारां क्यूकर? अर तारां भी क्यूकर? सच्ची बात, इतना भार्या नै ऊपर चढ़ के न नीचे क्यूकर छोड़ूं, ऊपर ये मंडेर मंडेर बसी। अर आड़ै अर सोनू का बस में जाऊँ नहीं, धक्का पकड़ के बैठा के लेके गया। जब गई मसां सिया, अर पायां में चप्पल नहीं पहर रही। आड़ै मखा बेटा, यो सोला काम छिड़ रहा है, अर कित आ जाएगी आगे पाछे, मुश्किल हो जाएगी फिर। अर फ्रूटी पट पट पड़े कसूती ढाल। दादा लेके गए जब न्यू देख देनी। तो भई आड़ै 5 का लोआ लग गया था हमने, मेरे ख्याल में 5, 4:30, 4:45 इसा टेम हो गया था। आज मौसम, 5 बजे घरां पूछ लिए थे। हाँ, तो थोड़ा मौसम बादलवाई सी का था, ज्यां लग था। अर आज करया यहाँ कत्ती खुला खाला डेयरी का। गेट था जब तो न्यू था, गेट नै बंद कर देंदे तो भीतर के मना दिखदा न बेरा पटदा। आज फिर लिया आए सारा सौदा नै। और ये ईंट आंट लेके आवांगे, डीपीसी पड़ रही है इब। मम्मी, मेरे पापा आ गया। 2 दिन का टाइम रहेगा। उसके बाद फिर ट्रैक्टर पहुँचवाया उरां नै, बाड़्या गेट में। अर जब आड़े मसां क्यूकरे क्यूकरे पाँच छह जणे थे, ये सारे लाग लूग के न जब गेरा, भार्या सौदा भी घणा दुखी कर ले है। गेट बल्कि ठीक था, वो इतना भार्या कोनी था, और एक जंगला था घणा भार्या। फिर डाला यो ही साला बाड़े आला, के बोल्या कर, नाम भूल गई मैं इसका भी, कोनी याद आवे। भूलण की बीमारी घणी करड़ी चाल गई फ्रूटी मेरा तो। फोन कर दिया एक दिन जयवीर धोरै, कुछ बात बूझणी थी, दो बै करया उसने, ठाया कोनी। अर फेर उसका खुद तै आ गया बारी सी, बोल्या, "काकी, के कहवै थी, फोन आ रहा था।" मखा, "बेटा, भूल ली इब तो, के कहूँ थी, बेरा कोनी था, तो कोई काम में हांसण लाग गया।" बोल्या, "ले पाछा याद आओ जब बता दिए।" तो भी 17 पैड़ियां का था मेरे ख्याल में, बहुत टेढ़ा चढ़्या जमा ए। इब आड़ै वापिस घरां आ लिए हाँ, और आड़ै मैं बैठ गई हूँ खाट घाल के उस पर। बालक बोले, "रहण दे," बोल्या, "मौसी, हम आप तार ल्यांगे अर तू बैठ जा।" मखा, "ले तो भाई, मैं बैठ जाऊंगी।" तो न्यू बताई गई बैठी बैठी, "या चीज आड़ै टेक द्यो भाई, या आड़ै टेक द्यो।" गाल में धरवाया सारा सौदा, इतना बड़ा बड़ा सौदा, नावड़े भी कित, गेट भी, जंगले भी, पड़काला भी। फिर तार दिया छाते के मैं बालकां ने, वार कोनी लागी घणी। लेओ भाई, बेरा ए कोनी किसे ने तो। रज्जन ने न्यू ना बेरा मेरी माँ कित जा रही है, अर इसकी माँ पूछ ली मोखर। तड़के जिक्र तो होया था तेरा आगे। काल होया था। हाँ। अक उड़ै तो उड़ै बैठा देंगे न्यू, हैं। तो इतना ही टेम इसने लाग गया पड़काले नै उतरदी, बहुत घणी मुश्किल तै उतर के दिया। आड़ै फिर कम थे ना, कम तो कोनी थे, पांच जणे थे आड़ै भी बालक, दोनों तो ये थे मजदूर, लूसी था अर दो बालक और बुला रखे थे। तो सारा सौदा तावला ही तार दिया था बालकां ने। 6 बाज गए भाई, अंधेरा गया हो सही, अर काम भी हो गया। खेत में तै सारा सौदा लिया अर तार दिया। अर इब बैठी थी बाहरण, एक बाहण और खड़ी थी उसके धोरै, बतलावां थे। इब मखा चालो, रोटी टुका खा पी ल्यां, फेर आराम करांगे शायद घड़ी। अर वीडियो का भी एंड कर ल्यूँ, मखा कितनी क्यूकर के बणी है। सिर में दर्द हो रहा है। डेयरी में गई ना, सिर में दर्द होया ना। राह में के पटड़ी पर जांदी जांदी फ्रूटी बोली, "दादी, कित ली आई आड़ै, जी दुख पावैगा।" बेटी मखा जब ले आई सूं। एकली मखा मैं क्यूकर खड़ी रहूं आड़ै। बस डेयरी में बड़ी ना,